लोगोरा आंथ' मावसाजों थरगानि खारमुtima ani थिखाजै जगाजै जाखादे निसि कमेना थिपिनला मावसाजों थरगाजों खाप्लुं खालायबाने हाग्रा दावबायबाने दानना थरगाला बेरे नुखाने खाप्लुं खाप्लुं हेगो बेरे थिखाने मावसाला खाप्लुं निंगा खुलां थिखाने थरगाला गायरे गायरे जाबा काकुबा बब करायबाने गायरे गायरे काकुबा बब करायबाने गायरे गायरे काकुबा बब करायबाने अरे मावसाके खाप्लुं निंगा खुलां थिखाने मावसा गाखुलांखाने मावसाला खायखौबा जिबाने थरगाला आनैबो खिया हख्लास बाने मावसा आंनि माइजियाथि गिरिथि बाने खाप्लुं खाप्लुं आनैबो बिदि गिरि हा थिखाने दाना मावसाला सिथिखाने खाप्लुं खाप्लुं आनैबो बगाफै खिसारि हा थिखाने मावसाला खिलाखाने मावसाला खन'खा जिखाने यावा बेरे वाइजबोला याव दुफावथारखाने याव सिखायथावखाने थां न'लायहा रुवा लायथाथि थरगाखौ हायख्लाखाने थरगाला मावसानि बिनिसखा निसायराव थिफादे ना मुगं दाउदि लोदा मा माइजु यावदारि हामाने थिखाने अरे संहि कुहिरि आखाने मावसानि बिहि अरे थरगाला लामानि इस्तारखाने थरगा मावसा दंयाबा साफायखाने मावसाला खाप्लुं निना रुवा लाबेला थिखाने थरगा दे ब्लावखा थिखाने मावसाला थां लायफिनथा रुवा रुवा थिफालां थिखाने थरगाला मावसा खोना दुसिम रुवा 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 थिफालांखाने मावसा खोनायाब्ला फैखांखाने मावसानि बिनिसखा थिखाने निसायराव थिफादेगो ना मुगं दाउदि लोदा मा माइजु यावदादा रिहामाखौने थिखाने मावसानि बि आर संदादा रिहाखाखौने अरे थरगाला लामानि इस्तारखाने थरगा मावसा दंयाबा साफायखाने मावसाला खाप्लुं निना रुवा लाबेला थिखाने थरगा दे ब्लावखा थिखाने मावसाला यावखे फलत सिखग्लाखाने याव गुर गुथारखाने थामसिबायगोखाने थरगाखे आरो सायखाने रेमखाने वाइहा दांसिया माखा थिखाने थरगाला आना दे बुखुं दुंबोनि खामिया थिखाने दाउदिया दांसिया माखा थिखादे आना दे बुखुं जि हाबमासे जि ग्रामै सिखाने थरगाला मावसा थिखाने वाइहा दांसिया माखा थिखाने दाना थरगाला आना दे बुखुं दुंबोनि खामिया थिखाने अनलिं मावसा दाउदिया दांसिया माखा थिखाने थरगाला आना दे बुखुं जि हाबमासे जि ग्रामै सिखाने दाना मावसाला जियासे प्रुम दांसियाखाने थरगाला खिथुं गोजाव नुका थांलाने बिहे थिखाने लुजि थिखाने बखरा थप रुदाव थिखाने मावसा लिब्रास नायबायखाने मावसाला थरगाखे माया थरगा लैला लिबसुखमादा मावसा जे लुजि जाबाला मावसन बिला मावसा के से बखरा थप रुखाने थिखाने खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया।